ए बहू, आए, पाणी ल्या दे ना, कई देर होगी प्यासी बैठी हूँ। तन्ने इब्बे टोकणा आवे के? तन्ने दिखे कोनी मैं मंदिर में जाऊंगी? भोले पे जल चढ़ा के आणा मन्ने। आए बहू, मंदिर में तू पत्थर की पूजा करेगी, घर में जो भगवान बैठे हैं उन्हें पूज ले, उन्हें की सेवा पाणी कर ले तू। किसने बणा दिए धरती भगवान? आए, माँ बाप तो भगवान का रूप ही होवे है। हैं? भगवान का रूप होवे है। तेरी माँ ने हमने छाती फूका छोड़ राख्या, अड़े मर जाओ, रांद कट जाएगी थारी। म्हारे बालक सै, उन तै पाल पोस के बड्डा करया है, ब्याहे थ्याए हैं, ये दिन देखण खातर है। सारे माँ बाप पाले हैं, पढ़ावे हैं, के तो हमने न्यारा करया सा उनका? हाँ, हाँ, तू तो बोलेगी, क्यों? इब्बे तन्ने बेरा कोनी ना, माँ तो तू इब्बे बणी ही कोनी है, जिस दिन बण जाएगी ना, उस दिन बेरा पाटेगा। ये लेक्चर मेरे आगे तो देवे ना, इनका कोई फायदा कोनी, ठीक सै? अर तन्ने किमे खाणा हो, पीणा हो, तो अपणा ले लिया कर, मन्ने नी कह देगी किमे काम। क्यों है? तू बहू है इस घर की, तन्ने नहीं कहूंगी तो किसने कहूंगी? मेरे हाथ पैर तो काम करना छोड़ रहे हैं। बहू सूं ना, तो बहू की हैसियत में राख, नौकर बनाण की जरूरत नहीं सै। पर मैं एकली कोनी इस घर में, एक बहू और सै, उसने कह दिया करे। बेटी, वा तो खेत में जा रही है, तेरे तै टोक दिया तो क्या हो गया? हाँ, या ए तो गलती कर दी तन्ने, मेरे ती टोक दी। किमे खेत में कोन जा रही वा, चुगली करदी फिरदी होगी। एक वा तेरी टींगरी, किमे काम की ना धाम की। के बात, सारा काम करे है, तन्ने तो दिखे ही कोनी, हैं? मेरी तो फूट रही सै, दिखे कोनी। बेबे, कुछ भी कह, तेरी तो फूट ही रही सै। ठीक। बात कितनी ए मरवा ल्यो इन माँ बेटियां पे, न्यू कोनी काम का किमे टोला कर ले, किमे काम कोन करे, अरे इन खाटा पर रोटी भावे। हाँ, यो ढूंढ नू ए बस रहा है। तू तो कई साल पहले आ गई थी जणू, जो इतना बोलण लाग रही है। दिखे जिसा बस रहा है, हमने आके बसाया है। सारी हाण तो नूने लड़ती रहो थी, नूने लड़ती रहो थी। भगवान देखे वो तो कौन के करे है। देखण लाग रहा भगवान, कौन के करण लाग रहा है। सारी हाण खाट पे पड़ी रहेगी। हाँ, जा, जा, पत्थर पूजे तो किमे कोनी होवे। तू क्यों जले सै? मैं तो निकड़ू दूध चढ़ा के आऊंगी उस पे इबे। निकड़ू के, तू सब किमे उस भगवान के सौंप दे, मन्ने बुरा कोन लागे। हमने तो सौंप राख्या सै। आई, तन्ने नुहा दूं आड़े दूध में, जद तो घणी ए राजी सै तू। मन्ने तो तू सादा पाणी में नुहा दे, वो ही बहुत है। इतना टेम कोनी मेरे धोरे नवा दे ने, खड़ी होके नहा ले, छिड़ोड़ी, छिड़दी रहे सारी हाण आड़े। इब तो हम भुंडे लागांगे। पाल पोस के और बड़ा बेटा दे राख्या तेरे तै, यो के ऊपर तै पड़या था, कमा कमा के देण लाग रहा तन्ने यो, तेरा ए भब्बा भरे सै, फिर भी इसने हम भुंडे लागां। आज तो घणा ही टेम लगा दिया खेत में। हाँ, टेम तो लग ए जा सै। न्यू बता, इसा तो काम भी कोन था, मन्ने क्यों लेगी तू गेले? कल्ली जा आंदी। कल्ली का जी ना लागदा। हाँ। और कोई बोलणिया हो ना, तो काम भी तौला तौला बणे सै। उनके किसा रोला सा हो रहा है। भाभी, के उनका घर का कानी देखणा, तन्ने बेरा ही है, सब दिन उनका जूत बाज्या रहवे। अरे आए, काम कर ले तो ये जूत जमा ना बाजे। सारी एक सी कोनी होंदी, तन्ने बेरा उस भाभी का, सारी हाण काम करके तो राजी कोनी, बल्कि ऑर्डर चलावेगी। कौन मानण लग गया उसकी बात? अरे एक बात बता, तू मेरा इतना सागा करेज है, तड़के ने मेरा ब्याह हो जाएगा, फिर भी कल्ली जावेगी? वा तो मजबूरी सै लाडो, बेटी किसकी घरां रही सै। अच्छा। और तू तो पहले ये बात ना करे, जागी जब जागी, पहले ही भड़क मन्ने ना दिया कर तू। क्यों भाभी, तू भी आ रही है नी इस घर में, बल्कि तन्ने जिक्र चलाना चाहिए मेरा। अरे मैं देख कितनी नकटी हूँ, मेरा खुद का जिक्र खुद ही कर लियो। मन में लाडू फूटे हैं। क्यों भाभी? लाडो। दिना सर तो सोचा ही है सारे, ब्याह हो जाए। बात तेरी सही सै, अर तन्ने के लागे है, मैं जिक्रा ना चला रही? जिक्रा चला राख्या सै। अरे इसा छैल छोरा ल्याऊंगी, देखदा रह जाएगा गाम, किसे भी तेरी सहेली का ना पावे इसा सुथरा बटेऊ। हाँ, ये मन्ने कह दी, इब तेरे लेक्चर शुरू हो जाएंगे। कड़िया नहीं जांदी तन्ने छोड़ के, मैं तो कह के देखूंगी तेरे मन में के चाल रही है। बाकी एक दो साल इब्बे कोन करांदी मैं ब्याह। तन्ने बेरा है, ब्याह पाछे घर गृहस्थी मुड़ जे है, ना तो किमे ओढ़ सका, ना पैर सका, बस यो घर का काम कर लियो, खेत का काम कर लियो, रेल बनाए रखेंगे। इन मेरी चूड़ियां की कापी ना भरया कर, तेरे ती 70 बै कह ली, अगर तेरा जी करे तो तेरी ल्या दूंगी, ना तो भाभी। इन्ने मन्ने पहरण दे, या एक जोड़ी सी पसंद आ रही है तेरे, इन्ने नून ते नून रख से, कांच होकर ना किते लाग जाएगा तेरे। किते कोनी लागे, जब लग तू ध्यान रखण आली रही, जद लग मेरे किमे हो सकै के? ये तो मैं न्यू सोचूं थी, तन्ने दे दूंगी, पहर लेगी, फिर कोन ध्यान में रहवै, हाथ में ले ले चली गई, हाथ में ले ले आगी। तेरी पसंद की सै ये, मन्ने कड़े देवे थी ये। अर एक उसके सुमन के सुनी है तन्ने? काल बेरा ना किस चीज पर इतना भयंकर रोला हो रहा था उनके। भाभी, फिर तू लोगां की बात, के तन्ने के करना? उनका समझौता करा के आओगी के? जा चली जा ना, मैं भी चाल पड़ूंगी तेरे गेले। हट पागल सी, मैं तो बताऊं सूं। उसने वो रोज के सूट चाहिए। फिर तन्ने बेरा है, इनका गरीब घर है थोड़ा सा, वा थोड़ा अच्छा खानदान की है, सारी हाण कौन उसके चोंचले पुगावैगा? तो लाडो, न्यू तो देखना चाहिए भाई, जिसा ब्योंत तो उसा ओढ़ पहर ल्यां, अर मैं भी गाल में बातें लाग जावां। हाँ, घर तो आवां ही कोनी, सारी बात उरे पूरी करके चालनी है। घर में टाइम तो कोन लाग। थोड़ी दाढ़ी ऊपर गेर दे या, ये खिंडा है, खराब हो जा है। बाबू, के चाल रहा है इस घर में? के हो गया? होया भी कोनी, उस आमीन आली बहू ने समझा ले। माँ गेली लड़ी जा 24 घंटे। भाई, कोई बात कोनी, समझा दूंगा, टाबर सै, कोई नहीं उसने इतना ज्ञान। ज्ञान सारा सै उसने, सेवा करके राजी कोनी वा, अर ना घर का काम करदी, सारा दिन माँ लागी रहे। भाई, के करूं, मैं कहूंगा तो अच्छा लगूंगा, हैं? और उसकी तो जबान टूट रही है। हम कहवां तो भी मैं पड़े है। भाई, पड़ेगी या तो लड़ावड़ी गेल की। तो कोई किमे कहनी है कोनी के उसने, कोई तो डांटेगा, किमे तो रास्ता घाल लो, थम बड़े हो। तो अरे कह ली मन्ने, कोनी मानदी ने। अर घणी कहांगे ना, न्यू कह अर घणी गावड़ी गा रहे होया करे। हैं, इब तो अपने घर घर में चर्चा हो रही है, तड़का गाम में भी होगा फिर। हाँ, तो गाम में भी होगा, दबण की जरूरत कोनी। एक काम कर, उसका बाबू ने बुला ले, के उसका भाई ने बुला ले। भाई, क्यों परेशान करी बे, हैं? मैं समझा दूंगा उसने, कह दूंगा तेरी माँ ने, वो समझा देगी, दोनों समझा देंगे लाग लुग के ना, किमे बात कोनी। के किमे कोन समझावे, माँ की और उसकी तो नू रहवे है, 24 घंटे माँ के ऊपर चढ़ी रहवे है। के करां तो भाई, शर्म तो मन्ने भी आन लगी। एक दिन गई थी बेटी दाऊं रहा करो, मन्ने के कर दिया? तो फिर उस टाइम में मेरे तो नीचे नाड़ी होगी। न्यू कहो, ठीक सै बाबू, कोई बात कोनी, गलती की रह लिया ठीक। फिर कोनी, इसका तो या गलती वाली चीज दिमाग में सै कोनी, या तन गलती करा के तो माफी मांग ली। ईब की बात बताऊं, घर तै 2 किल्ले दूर था, अर इतनी दंगाले थी, उड़ै लग आवाज जावै थी। बड़ा काम कर दिया भाई, वो नहीं तो। पड़ोस में तो जमा नाक कटा दी म्हारी। मैं तो जाने नू रह जागी, के तो इसका बाप ने बुलाऊंगा, नहीं मैं समझाऊंगा, समझ गई तो ठीक सै, नहीं तो भी रास्ता किमे किमे काढांगे भाई। हैं? ठीक सै, के तो करिए। इसका बाप ने बुलाऊंगा, के इसका भाई ने बुलाऊंगा। न्यू कहूं था, खेत कान जाया हूँ एक बार। भाई जा, ये तन रोटी राटी खाई ली कि नहीं? खाई सक नहीं, रोटी कड़ा। इसा कलेश में रोटी खाई जा है। भाई रोटी खा लिया कर, वा नहीं पोगी तो तेरी माँ ने कह दिया, वा दो टिकड़ी खा ली तेरी खातिर। खा लूंगा एक बार, खेत में वो नाली से मारे हूँ, आज का वार है, शाम ने लगा लेंगे। ठीक सै, जा यार, नाके बंदे करे ये, ठीक सै ने? ठीक। और रोटी खा के जाइए भाई, नू ना जाइए, ठीक सै ने? ठीक सै। हाँ। कस्सी कड़ै है, खेत में कड़ै है? कस्सी उसमें है, जड़ै वो अपने यो तीसरा नंबर का किला कोनी जो छांद रही, हाँ, हाँ। उसके गेल एक बोझा सै, उसके मैं धर रखी मन्ने। इसे काम ना करया करो, के तो अपने घरां लिया करो, ना कोठड़े में धर दिया करो, कोई ठा ले जाएगा उड़ता है। वो उसका अच्छा मकान वो करवा रखा है, कोई उसका कुआड़ थोड़ी लगवा रखी है, वो गेल ने दो तीन रात ठा ली, किसे ने संभाले, किसे ने ना दी, फिर उस बोझड़े में धर आया। ठीक सै, ले मैं जाऊं। ठीक है, हमने तो ये काम आओ है। के करां भाई, ये बहू मानना कोनी है। और यो क्यों सुना बताइयो कि किते ब्याह न, किम थ्या न, हैं? यो क्या तर सुना उसके? इब्बे तो इसकी माँ जी हो, दो रोटड़ी उस दो खाई लेगा। कोई न समझावा, देखा समझ गई तो। हे भगवान। माँ, हाँ, क्या हो गया? सिर दुखे है के? सिर भी दुखे है और पैर भी दुखे है मेरे तो। पैर तो मैं दाब दूंगी। गोली ना ली तन्ने आज? ना ए, कोनी ली। तन्ने बेरा है, वा बहू कहे ओड़ा काम तो करे ही कोनी। देख आराम तै माँ, तू उसने टोक्या क्यों करे फिर? और जब सारी चीज तेरे धोरै धर के जाऊं हूँ मैं। ना ए, पानी का गिलास मांग्या था, उससे पे इतनी सुना दी इसने। पानी तो न्यू ना धरती, मखा ताता हो जाएगा। एक गिलास पकड़ा दे तो के बिजली पड़ा थी। हाँ, न्यू बोली मंदिर में जाऊं हूँ, शिवलिंग सींच के आऊंगी। मखा तन्ने पत्थर पूजन तै मतलब है बस। तू ध्यान रख्या कर तेरा, उसकी तो होली आदत खराब, उसने चाहिए बस बाहर हांडण ने, कड़े के मंदिर जाओ थी वा। भगवान तो घरां धोक मारांगे, उसमें भी राजी सै, पर माँ बाप राजी होंगे तो भगवान आपे राजी है। इतनी कित समझ सै उसने। उल्टा तेरे बारे में ही कुछ कुछ कहवै थी वा तो। अर नू बता, चंपा कित गई? माँ, तन्नै बेरा है ना, उसकी सहेली का घर पड़ा है राह में, पूनम का। बोल्या, भाभी, 2 मिनट, 2 मिनट। मखा, कोई नी, जा आ। पाछे तो कोई ना बोलण बतलाण दे, कौन छोड़ै था? जा आवैगी थोड़ी बार उसके धोरै। तो है, फिर भी 2 मिनट की जगह 1 घंटा लगा के आवै भाभी। कोई ना माँ, तन्नै के कराणा सै? ये दिन सैं हांसण बोलण के, पाछे तो नरी दविधा हो ज्या सै। कौन किसकै आया बैठा है और कौन किसे तै बोले बैठा सै। म्हारे लिए कह देगी, बाहर की तो दूर की बात सै, या ना टिकण दे किसे नै। मन्नै इसा लागै सै, या आधी बीमारी तेरी उसके चक्कर में बध री सै। 70 बै कह ली, इतनी टेंशन ना लिया कर तू। बेबे, चिंता तो होए जा है, शामी जवाब दे, माजना सा मार दे एकदम में, बता। अरे देख, पूरा गर्मी में लोटी सै, लाइट ना थी तो उड़ै आंगण में लोटी रहती। हाँ, नुए ना जीण दे, नु कहूंगी खास खास को रे थूक गेर देओ थम, मेरे तो साफ सफाई ना होवे। बता इब के करूं मैं? हे राम, इसने तो छाती फूक राखी सै। इतनी समझा ली बेबे, बूढ़ा तो आपां ने भी होणा सै, पर कोन्या मानै माँ, कोई न। अर नादान बुद्धि सै, कदे तो समझेगी के न्यू काम चाल्या करै। हाँ, इब के नादान ही रही जागी या, इतनी लांबी जुबान सै इसके। तो और के करां, अपणा दिल तो बहलाणा पड़ै, न्यू तो बेरा सै कोन्या नादान। जीणा हराम कर राख्या इसने, ना तो खेतां का काम करे, ना घर का काम करे, बैठी तो उरे खाण लाग रही है, बाहर हांडी जागी, कदे किमे सामान लेके आणा है, कदे मंदिर में जाणा है, कदे भायली धोरे जाणा है, इससे की समझ में ना हो मेरे। माँ, काम तो करो चाहे ना करो, पर बोल तो ढंग तै ले। माणस मीठा बोल के भी है ना, सारा काम करा सकै सै, पर इसके तो बोल में भी स्वाद कोनी। जब भी तो मैं तन्नै कहूँ, जै दो बोल प्यार के बोल ले ना, मैं बीमार होऊंगी ना। कोई ना माँ, टेंशन छोड़ दे तू। अरे वो, मन्नै तेरे दो सूट सिमणे दे राखे सै। अच्छा है। हाय, हाँ। कित हांडी जा है? कित हांडू थी भाई, घेर कानी जाऊं। मन्नै हांडण नै कड़ै टेम है। बावड़ी हो रही के, घेर कानी के करेगी? तन्नै बेरा ना, वा भाभी आड़े है, अर फेर लड़ेगी माँ गेली। फिर मैं के करूँ तो? तो न्यू कर ले ने भाई, ब्याह करवा ले, भाभी ध्यान रखे जाएगी फिर सबका। अच्छा, तन्नै तो ये उल्टी बात आवे है, ब्याह करवा ले, तू करवा ले ना। क्यों? मैं तो तेरे तै छोटी हूँ, पहले तेरा होगा, फिर मेरा होगा। मेरा खातर तो कह्या भी ना कर तू। फिर छोटी है तो के बात होगी, छोरी का पहले भी कर दिया करे, कोई जरूरी कोनी। बस रहण दे, तन्नै तो सारी हाण मैं दिखे जाऊं। के बात, तेरा आंख्यां में रड़कू के? मेरी आंख्यां में कोन रड़कदी, तू मेरी बेबे है। जब तन्नै सोच रहे हो, या बात है, इतनी सोच मार बाबू भी कर ले नी, हैं? तू मेरे तै बड्डा है, भाभी औरां नै धमका भी सकै, सारी हाण वा आडी बोले जाए। धमका ली मन्नै तो कई बार, मेरी कोन मानदी, मेरी के मानेगी, वा बाबू की कोन मानदी, बाबू के सहमी हो रही थी काल। सही कह भाई, देख कितना फर्क है, एक भाभी तो कितनी नरम दिल की है, अर एक वा सब दिन खाऊ फाड़ू, खाऊ फाड़ू, बेरा नी के सूझ रहा है, के चुराया में पैर आ रहा है उसका। तो थम समझा सको, थम तो फिर भी। भाई, कितनी समझावां उसने, सब दिन समझाए जावां। तू कहवै तो ठीक ही है, उसकै एक भी कोन लागती कि मैं कह लियो चीज उसने। हम तो कहवांगे ना तो भूंडे लागांगे, our new कहेंगे, न्यू कह देगे देवर। ठीक है भाई, तू घणा मुंह ना लाग्या कर उसके, मैं कह दूंगी। अर किन्ने तै आया है तू? सवेरे का लिकड़ रहा था। अच्छा, बाबू तो कह के गया था, खेत में नाली समारू था, ठीक सै? म्हाने तो कोनी बेरा था, जे तू कह के जावै नी, तो चा पाणी पुचा दियो। अरे। हाँ, चा पाणी। ईब रोटी पो ली? हाँ, ईब तो पो राखी है। पो राखी। ना, वा भाभी के घरां प्रियंका। तू एक काम कर, मेरा रोटी घाल दे, ठीक सै? उनका कोई भरोसा कोनी। अच्छा, दो दो घर में भाभी है, एक माँ है, फिर भी मैं रोटी घाल के देऊँ तने? तन्नै बेरा कोनी, मैं सिर्फ तेरे ही हाथ की रोटी खाया करूँ। तू है तो मेरी लाडली बेबे है। अच्छा, मेरे जाए पाछे फिर कौन घाल के देगा? जब की जब देखांगे, ठीक सै? इब आजा, तावली चाल। आ जा, क्यों जी देण ना हो। हाँ, आ जा नुए, बहू बेटियां का घर सै यो। बेटी, वो तो मन्नै बेरा बहू बेटियां का घर सै। फिर बहू इसे काम कोन कर रही ना, जो मैं खंगारा करके आऊं। क्या ना, मैं छात पे नाचू हूँ, बहू इसे काम कोन कर रही। छात पे नाचण लाग रही, और किस तरह नाचेगी? हैं? नू बता, उस खातर रोटी टाइम पर कोन पोई जा। फिर तू पो दे, तू के काम आओगा? लेके परांत लाग जा तो मेरी भी सेक दिए। करड़ा काम हो गया भाई। करड़ा काम हो गया। अर सारी झ्यां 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 झ्यां। क्यों, रात नै उठ खावै तेरी सासू? 24 घंटे उसका गळ में घली रहता है, हैं? मेरे भरोसे कदे खांदी और कदे पींदी हो, मन्ने के मतलब सै? अपणी बणाओगी अर खाओगी, मन्ने ना कह्या करो किमे काम की। बिगन गया भाई। यो उसकी मेर ठा गया सै, ले बता, तन्ने सै दो रोटी, तेरी भी छुटवा दूंगी, घणा बोल्या सै तो। बेटी, इबे इतना जियो ना, इतना कोई परवाह कोनी। जीवै सै। आई बहू। क्यां तै इतनी ऊंची ऊंची बोलै है? आ जा। इसके स्यामी बोलण लाग। तेरी ए कमी सै। कौण सै यो? ले, हैं? ले बात है। किसके स्यामी बोलण लाग रही सै? तेरा आदमी सै, तू कर ले शर्म। बाबू समान सै तेरे यो। फेर सर पे धर के नाचूं बाबू सै तो। कती ए शर्म तार राखी इसने तो भाई। थारे झंडे गड़ रे सै शर्म के अर इज्जत के। ए, किमे सिखाया था कि नहीं, के लड़िया किमे तेरे माँ बाप ने? मेरे माँ बाप तक जाण की किमे जरूरत नहीं सै। इब तक तो कोनी, जाणा पड़ेगा, बुलाणे पड़ेंगे मन्ने। बुलाणे पड़ेंगे। खबरदार सै, मेरे घरां फोन कर दिया है तो घर तै बाहर पाओगे। दिखा तू, बोल। मैं दिखाऊं सूं। क्यों? क्यों के? के करके बोल रही है म्हारा? क्यों मुंह लग गए हैं? तो के लेण आए हो आड़े? म्हारा घर सै यो, इसमें रहवांगे। वा बैठक थोड़ी सै के थारे खातर है? अर जब वा भी ना वो होंदी हो ना, तो उसमें पड़ जाया करो घेर में। मन्ने उरै ताईं आण का शौक कोनी, बैठक में रहा करूं मैं, तन्ने बेरा है ना, फिर मजबूरी में आणा पड़या। ओड़े धर ले परात अर वो चूल्हा ले जा। अर उरै के इज्जत रख दी तन्ने मेरी? सारा, हैं? रहण दे, चुप हो जा ने। क्यां तै इसका मुंह लागे? इसने अकेले रहण की आदत हो रही है, या न्यू सोचै इस घर में कोई दिखे ना इसने। फिर क्यों आया करो आड़े? तो और कित चले जावां? कित चले जावां? लिकड़ जाओ किते बाहर। देख ले, कोई शर्म कोई नहीं। अब किस गेली बोलूं ला री, किस गेली ना बोलूं ला री। छोरा तै बताणी पड़ेगी इसकी करतूत ये। के बताए? मानने कोनी। छोरे नै बेरा कोनी। बेरा कोनी ना उसने तो। हाँ, कोनी। मैं हाली में खींच रही हूँ, मखा क्यां तै घर उजाड़े छोरा का। बस ये काम आवे थाने लाए लूतरे लाणे, और के आवे सै? बेटी, तम चाहो न्यू म्हारे छोरे का घर ना बसे। बेटी, हमने कोई किम्मे को लगाणा आंदा, लाए लूतरे जिस तरह तक है, हम तो न्यू जाणां बसा बसा रह जा, ना दंगा लिया करते। न्यू चाहो सो ने, थोड़ा तो बाहर हो लियो, जाओ। हम कित जावांगे? तो फिर तम चाहते कोनी, मेन बात तो या है। हाँ। इसकी तो चालती कोनी, ना तो सांझ पहले मार दे हमने या। मार दे या, तम ही मन्ने मारने उतर रहे हो। चाल तो इससे की है, कह दी तू बाबा, चलना पड़ेगा। हैं? जाओ। मुंह मानना कोई नहीं। चलो फिर, क्यां तै मुंह लागो, बेशरम हो रही है तो। चली जा ने आड़े तै। रह लेगी अकेली, मैं रहूंगी और के तू रहोगी? तेरे दिन जा लिए, आई बुढ़ांगड़ सी। रोटी पुआ के खुआ दियो इनने। ले भाई, कपड़े तो घल गए। कड़े जाण की तैयारी करे देवर? ए भाभी, कड़े जाऊं? ए, दिल्ली तक जाके आऊं। दिल्ली तक पाछे जाइए, पहले घर ने संभाल ले। घर ने संभाल ले? के बात? बात के हुई थी? इतनी बन्नो ने समझा ना सकदा तू थोड़ी घणी? क्यों, उसने क्या कर दिया? ल्यो, तने बात का ए ना बेरा, पूरा घर सिर पर ठा राख्या सै, और आ तो माँ बाबू के भी स्यामी बोली सै। भाभी, किसी बात करण लाग रही है? वा न्यू बोले, माँ बाप की सेवा करूँ सूं। हाँ देवर, हम ए झूठे सां, मन्ने तो पहले ना कही, जब सिर तै पाणी ऊपर को जा लिया ना, जब बोली सूं। अरे इब तो किमे न किमे इलाज करणा पड़ेगा, ना यो घर उजड़ जाएगा। भाभी, घर ना उजड़ने दूं, चाहे मन्ने वा घर तै काढनी पड़ जाए, जै या बात साची पाई तो। देवर, बात तो साची है, पर घर तै काढण की ना कहती, उसती समझा दे, समझ जागी। कोई बात ना, मैं करूंगा बात। फिर एक बात बता, तम बड्डी है नहीं, तैं समझा सके उसने। मैं, वा माँ बाबू की ना मानदी, मन्ने तो गोले कड़े थी। वा घर में मानदी ना किसे ने, अपने ऊपर ते सब तै बड्डी जणू वा ही है। कोई ना भाभी, मैं करूंगा बात, ठीक सै। देख लिए देवर, मन्ने तो बतानी थी, बता दी। कल नु कह, भाभी तो हम भी थे, पहले भी बता देंदे। ना, मैं कर लूंगा, तन्ने कह दी मेरे थी, बस मेरे पे छोड़ दे बात ने, मैं आप देख लूंगा फिर। ठीक सै देवर। ये भाभी साची कह सै, अक वा साची कह, बात हजम होई ना। तौल तो पड़ना ही पड़ेगा बात का। दिल्ली पाछे जावांगे। भाभी, ए भाभी, वो नयो सूट सिमायो, मैं सारा देख लियो, पाया ही कोनी, तै धरयो के ठा के? मैं क्यों धरूंगी नयो सूट? फिर भी तै देख्यो, बता दे नी। मन्ने के बेरो तेरे कुर्ता को? फिर इतनी छो में क्यों बोले है? आराम तै भी कह सके है। फिर मन्ने क्यों पूछण आया कर? मैं कुर्ते धरूं तेरे? के बात, तू घर में कोनी रहंदी? फिर? जो तन्ने पूछा ना। यो ए काम है के मन्ने थारे पूर चुगती फिरूंगी, रोड़े धरूंगी? फिर के बात होगी? मैं थारे तै छोटी हूँ, कोई सामान ठा के धर दिया होगा तमने, मैंने पूछ लिया। फिर छोटी सै तो के करूं, छोटी सूं। अपना काम खुद करया करो, मन्ने ना कह्या करे। खुद ए करां सारा काम, फिर बेरा नी तेरा के चुराया में पैर आ रहा है, साबत आण। चंपा, के बात होगी? माँ, वो सूट पूछूं थी, काल परसों सिमवाया था जोन सा। आए, बता दे, इतना ठा के रख्या हो तू। मैं क्यों धरूंगी? माँ। तू कित गया घर में तै? भाभी, तन्ने देख्या था? के बात होगी, बात तो बता। वो अपन सूट सिमाणा कोन दिया था, अब वो ले आई थी मैं, छापा सैगा। तो वो कोनी। संदूक पे धरया था पूजा। मन्ने के बेरा संदूक पे धरया था, इसे ने धरया होगा। मैं इसके सूट आंगे के मेरे? तू तो खस्सी लगा रही म्हारे गैल। बेरा नी कद का बदला ले है तू। हाय, ये समझ जाएगी। हैं? गाँव में भाभी। सारा तो पटन लग गया अपना घर के। दे दे वो सूट, तन्ने लेणा है तो न्यू कह के राख ले। ए, मन्ने क्यों लेणा है वो सूट? और मैं क्यों लेऊंगी? मेरी माँ थोड़े देवे के मन्ने? ये तो तेरा सूट, सूट हो रही सै। तो आसमान खा गया के, अक जमीन निगल गई? मन्ने के बेरा, खा गया होगा आसमान, जमीन निगल गई होगी। मन्ने क्यों पूछा करो किमे चीज गायब हो? हाँ बेटी, ये तो दूसरा तो कोई आओ कोई नहीं है। हाँ? एक सूट की ये बात सै, क्यों कलेश करवा रही है घर में? हाँ, तू वाली बेटी, रोळा ना करया कर। बाबू, तू क्या रोण लाग रहा है? तो के बात है? के करां? हैं? के बात हो रही है? के हो रहा है? भाई, तन्ने बेरा है किमे सामान कोन पांदा घर में, किमे धर लियो सी, अर बाद में म्हारे ती सुणा देगी, अर सारा सामान धर लिया या। मैं क्यों धरूंगी चंपा, वा अलमारी पड़ी देख ले, उसमें तन्ने किमे पाओगा तो। छेनी, के बात सै? किमे लुको रहे हो, दे दे इनका। न्यू कह मेरा सूट ले आया तन्ने, मैं कड़ तै लेऊंगी, इसके सूट मेरे कड़ै आओगे? भाई, या कोन बताओ, मैं बताऊंगा। पार कोन पड़ी बाप नहीं थारी। पार ना पड़े। हाँ। बाबू, के बात सै? सिर पै आवे है। और दिन मैं समझाऊंगा, सिर पै मुंह देखने सुसरा है, के है। बड़ा छोटा ने किमे समझे कोनी भाई, या तो समझा दे इसने। मन्ने के कर दिया ऐसा? के सुणूं मैं यो? मन्ने किमे कोन करया जी। श्याम ही बोल रहा, बता। और फिर नू भी देख ले, बहू है इस घर की, इतना नहीं बोलना चाहिए। थोड़े बहुत शर्माओगे। देख, या भी सै, दिन रात काम करी धर, जबान कोनी इसके। मैं तन्ने बूझूं हूँ, थोड़े बहुत शर्माओ सके। मन्ने किमे कोन करया। ना, ये बेवकूफ सै, वो क्या ला रहे हैं, दिमाग चल रहा है इनका। भाभी, न्यू घर नी बस्या करे। जिस तरियां तू माँ बाबू गेल्या पड़ रही है नी, जे तन्ने भी कोई किमे कहण लाग जाए, तू के करेगी? कच्ची की ढाल तो इसकी जबान, कचर, कचर, कचर। बोल दे बे, तेरी एक बात और आ रही मेरे। के? तू अपने मुंह तै बताओ कि मैं बताऊं? के बात होगी भाई? एक बात बता, वो मंदिर में भोला बैठा, तन्ने फल दे देगा? वो इस बूढ़ी लुगाई ने रोटी ने पाणी ने नाट जा, वो के ले आया? फिर मंदिर में तो जाणी अच्छी बात होया करे। एक बात बताऊं भागवान, जद घर में माँ बाप जिंदा हो ने, तो घर में तीर्थ हो सै, जब किसी ने करना हो तो फिर ना, वो मंदिर में बैठे वो दे देगा तेरे सब किमे। एक काम और करे, मंदिर में जाके बैठ जा, एक बटेऊ और मांग लिए, मैं ना रखूं तन्ने। किसी बात करण लाग रहे हो? सही बात करण लाग रहा हूँ। या तो चाहे नू है, अकेली रहे इस घर में, हम लिकड़ जावां। कोई ना, मंदिर में बिक जा, घर भी मंदिर ही होवे, या सोचा तो मंदिर में जाए जाओ, लोग उधर पिरान माटी करी रखे है। देख छेनी, तेरी मेरी पार ना पड़े, तेरा बाबू उधर फोन कर रखा है, वो आण लाग रहा है, तन्ने ले जाएगा, मैं सारी बात उसकी बता दी। किसी बात करो हो, मेरे बाबू धोरे फोन क्यों करा है? जब तेरा भाई धोरे फोन कर दूं, तन्ने काटे नहीं जी लगा के। ना जी, मेरे पे गलती होगी। मैं किमे कोन कहूँ आगे। भाई। हाँ। कोई ना। कर दूं माफ, है ना? मन्ने बेरा ये बात कहोगी तू लास्ट में। के करूँ तो? एक बात सुधार तो रे। के करूँ तो? किस तरह तो घर बस जे? इसका समझ में आ गई है नी? या मारी, अरे यार, तेरी भाभी रही, रो बापू रहा। माफ करो तो कर दो, मन्ने कोन बेरा। मैं तो राखूं कोनी, एक कर लाख तक। भाई। हाँ, मैं तेरे पैर पकड़ूं। भाभी, ठीक हूँ मैं। अरे, हम इसके माफ करा, ठीक रही जाओ घर में। हम उसे में खुशी सै। हाँ छोरे, भाई माफ कर दे। आज तो इधर तक कोई बात ना बताई थी, आज तेरे शाम ही आ गई सब किमे। इसने पछतावा अपनी गलती का। कोई बात ना। ठीक लागोगे। ठीक सै। देख, ठीक ठाक रहोगी ने, तेरा घर सै ना तो यो राह पड़या। ना बाबू, मैं भाभी ऐसी कोई गलती ना करूं। इब तो काढ के दे दे सूट, बेरा तेरे तो रहे है। मेरे संदूक में पड़ा है। देख, देख भाई।